माँ, समझा ले इसने, सही राह पर ना चल रहा है यो। क्या कर दिया रे? माँ, मन्ने तो किसे ना किसे के ऊपर गाड़ी चढ़ाई। यो भाई कहण लग रहा रे। गुंजन बाबत का होया माँ। क्या होगा गुंजन के? कुछ ना होया। मन्ने भाई तै बताई थी, मैं उससे प्यार करूँ और मैं उससे तो ब्याह करूंगा। भाई मानने नहीं रहा। फिर क्या आंट लगे भाई तेरे? माँ, वा छोरी म्हारे लायक नहीं सै। क्यों रे? दो कौड़ी की छोरी के लिए प्यार कर रही हो। भाई, किसा बिस्तूर बड़ रहा है दिमाग में, बावली बात करण लाग रहा। इंसान जामै ऊपर तै तारे नै राम, तो इंसान बना के भेजा है। अमीरी गरीबी उन चीजां में उलझ रहा भाई तो। माँ, गरीबी के हो यो के जाणे, गरीबी तो तन्ने अर मन्ने देखी है। और यो टेम ल्याण खातर मन्ने कितनी मेहनत करी है, यो नहीं जानदा। यो मेरी सारी मेहनत करी कराई पे पाणी फेरण आला है, उस छोरी ने घरां ल्या के। बेटा, मैं मानू, यो बालक सै, तू तो समझदार सै। बेरा हमने कि हमने गरीबी देखी है, फिर गरीबी के किसी का माथा में लिख राखी सै? अरे भाई, वा घणी बढ़िया छोरी है, आप एक बार मिलो तो, बात तो करो। अरे रिश्ते होया करैं बराबर आळा तै, समझ गया? बेटा, इसमें बराबर ना बराबर कौन सी बात होती? जब यो प्यार करे है तो फिर मान जा, गाम का सरपंच सै तै, फैसले करेगा। जै यो अड़ के खड़्या हो गया तो? जै इसकी बात मैं मान लूं ना, घर तै लिकड़ूं ना, चार आदमी जो सलाम करे है ना, उन तै आँख मिलाण जोगा भी कोनी रहूंगा। भाई, मन्ने नहीं बेरा, चाहे मान चाहे ना मान, मैं ब्याह करूंगा ना तो सिर्फ गुंजन तै ही करूंगा। आगी समझ में? अर माँ, तू मना लिए, तेरे ऊपर छोड़ दिया मैं। अरे सुन तो। क्या सुनूं? बड़ा अरे सुन रे, फालतू बात नहीं, तेरा रिश्ता मैं करूंगा, अर कित करणा है वो भी मैं करूंगा। अरे भाई, तन्ने तेरा तो ब्याह करवाया कोनी। गाम में लिकड़ूं जे वो न्यू कहा, उनका कुंवारा छोरा सरपंच बन रहा सै, इसका के रिश्ता करेगा भाई तू? माँ, मन्ने दुनिया देखी है, के करणा है मैं जाणू। ए भाई, मैं तो न्यू चाहूँ सूं कि तम दोनों भाई प्यार तै रहो, घर में रोला नहीं होना चाहिए, नहीं लोग न्यू कहेंगे, अक रांड पे छोरे संभलदे कोनी। चल रोटी खा लूंगी। खा रखी है, उसने खुआ दे। आ जा न भाई, मैं भी खा लूंगी। आ जा, सारी हाण तू मुंह ना चढ़ाए रख्या कर। क्या हो गया यार, बोल लेगी के मैं? गूंगी तो ना होगी? के है? भूंडा मुंह क्यां तै कर रही है? शौकी, प्यार कहण में ढाई अक्षर सै, पर निभाणा बहुत मुश्किल। सारी जिंदगी लिकड़ जा है प्यार निभाते निभाते। किन बातां लेके बैठ गई? अरे कदे हांस भी लिया करे। गरीब के हांस अर के रोवे। गरीब की कोई जिंदगी कोनी होती, अर ना गरीब प्यार कर सकता। आपां ने प्यार तो कर लिया, गरीब आपां सात फेरे हम बंध नहीं पावां। और किमे, और भी किमे कह दे। मेरा ऐसा जी करे, ये बात सुणूं ना, तन्ने याड़े पाणी में डबो के मार दूं। मैं चाहूँ। के चाहवै है, मरणा? मेरी गेल्यां कोनी मरणा के तन्ने, अकेली मर जाएगी। अर रही प्यार की बात, तो तन्ने बेरा है गुंजन यार, तेरे बिना मेरे पर ना रहा जा। जै कोई मारणा होगा ना, मैं उसने मार भी दूंगा। और जै तेरे खातर मरणा होगा, तो कहती तो ही मरूं। मैं जान कोनी चाहिए। तो ना चाहिए तो यो जिक्रा नहीं करेगी दोबारा, अमीरी गरीबी, अमीरी गरीबी। यार, इस पे मैं पक लिया यार। के है अमीरी गरीबी? मैं प्यार करूं तेरे पे, और तेरे बिना मैं जी नहीं सकती। इब आड़े छलांग मार देंगे अगर तू एक बार कहेगा तो। मैं तेरी गेल्यां कूदूंगा, आज तू डूब के दिखा, मैं तन्ने डूबण दूं तो। तो शौकी, जब हमने सात फेरे नहीं लिए, तो इसे प्यार का क्या फायदा? यार देख, तू होगी बावली। अरे मैं तन्ने एक बात बताऊं, या अमीरी गरीबी सिर्फ इंसान ने बना रखी है यार। ऊपर आला ने हम के बना के तारे थे, सिर्फ इंसान। और इंसान के करा करे? प्यार। अरे सुसरे ने के बेरा प्यार का मतलब, हमने तो बेरा है। फिर तू मेरे से ब्याह करेगा? देख, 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 हांसी ने यार, या स्माइल चाहिए। और दोबारा यो जिक्रा मत कर दिए, ब्याह करेगा। ब्याह करूंगा तो सिर्फ तेरे तै करूंगा, ना तो मैं मर जाऊंगा। पागल है के? तन्नै बेरा है, तेरी सांस मेरे में बसै है। तू नहीं तो कुछ नहीं। हाँ, तो फिर खुद ए कहवै है, फिर कहण लाग जाओ तो मैं भुंडा लागण लाग जाऊं फिर। मैं के करूं, मन्नै तो शंका होई रह है कि अगर भगवान नै हमें अलग कर दिए तो फिर के होगा? तू सो कि मन्नै छोड़ के चल्या जागा के? पागल है के? जब भगवान नै अलग करणे होते तो भगवान मिलावै थोड़ी हो। भगवान उन्हें नै मिलाया करै जिसका पिछले जन्म में कुछ उधार रह गया हो। शायद मन्नै कुछ अच्छे कर्म करे थे गुंजन, जो मन्नै तू मिल गई। अर या स्माइल चाहिए मन्नै। दोबारा जो सीरियस होगी ना, तन्नै काट दूंगा। आगी समझ में? के हो गया? जब ना दिखती ना, सांस घुट जावै मेरी, रुक जावै है। माँ, मन्नै भाई खातर छोरी देखी है। किसी के? पालवास में रामवीर की छोरी सै, बाप इंस्पेक्टर सै अर भाई प्रिंसिपल लाग रहे। भाई, रिश्ता तो देख दिया, पर एक बार पूछ लेंदा उसनै, वो के मान जाएगा? मानने का क्यां तै कोनी। फिर भी बेटा, तेरा छोटा भाई सै, पूछण का फर्ज तो। माँ, आशीर्वाद। बेटा शौकी, यो के करया तन्नै? तेरा भाई तेरे खातर रिश्ते देखदा हांडै है, अर तू ब्याह कर ल्याया। माँ, मन्नै बताई तो थी, अक मैं गुंजन बिना नहीं रह सकता, मैं ब्याह करूंगा तो गुंजन तै करूंगा। कर लिया वो ब्याह। अरे मन्नै भी तो एक बात कही थी, मोरी की ईंट मोरी में ठीक लागै है, जब उसनै चौबारा पै धर दे ना, तो पूरा चौबारा नै खराब कर दे है। तेरै वा समझ में नहीं आई। भाई, जब मिस्त्री बढ़िया हो ना, तो मोरी की ईंट छज्जे पै लागै है, अर हेली की घणी बढ़िया शो बणै है। इस बात नै क्यूकर भूल गया? मैं भी तो तेरा ही भाई हूँ, अर माँ, भाई नै समझा नै। हाँ बेटा, मान जा नै, ये कर तो लिया है ब्याह, इब क्यों खेल खिंडावै है, जलूस लिकड़ जाएगा। मैं हाथ जोड़ूं तेरा। माँ, तू क्यों जोड़ै है, मैं रह्या हाथ जोड़ण आला तो। भाई, बेरा था आपनै, गुंजन बिना मैं नहीं रह सकता। अर हमनै प्यार ही तो करया है, कोई जुर्म थोड़ी ना करया है, जो आप हमनै इसी सी बात सुणाओ हो। तू ना बोलै बेटी, यो इनका भाई भाइयां का मामला है। ठीक सै, थारी शादी नै मैं एक बार मान सकूं मैं, पर तन्नै एक काम करना पड़ेगा। हाँ भाई, जो कुछ भी कहोगे ना, मैं वो ही काम कर दूंगा। अर आज ताईं मन्नै आपकी एक भी बात नहीं मोड़ी है, बस यही बात तो मनवानी है मन्नै। हाँ। मान जाओ, मन्नै कुछ नहीं चाहिए, कुछ भी फिर। सही कहो बेटा, मान जाएगा यो। तो हिसार में अपणा फार्म पड़ा है ना, 6 महीने उड़ै रह, थारा हनीमून भी बन जाएगा और वो काम भी हो जाएगा। एकले? तो माँ, के दिक्कत है? अर मन्नै तो न्यू सोचा के बेरा कोई बाहर का काम बताओगे भाई। छोटा है तू। इसा भाई होना चाहिए, जब किमे मनावै थी माँ। तो देर किस बात की? गाड़ी बाहर खड़ी, अर या चाबी रही, जा। ठीक है भाई। ठीक है। ठीक है माँ। जाओ। खुश रहो। ठीक सै युवराज जी। अरे, सौ सुण सामण करूं, आंदे भेज दिए। कोई ना, फेर कर मेरै जचै नहीं थी भाई, इसा तावळा मान जाएगा। कोई ना, फेर कर लिए, 6 महीने पाछे फेर आ जांगे। चलो, ठीक सै। आ जा, बैठ। पर तू बाहर जाण की कहवै था थोड़ी बार पहला। हाँ माँ, एक पंचायत है, उड़ै जाके आऊंगा। जा आ भाई, फिर तेरा मीठा मुंह कराऊंगी इसे खुशी में कि आज देख, बड़ा भाई अपणे छोटा भाई के प्यार में कितना पागल हो गया, इतनी बड़ी शर्त एकदम तो मान गया। मानना पड़ेगा माँ। ले मैं जाऊँ फिर, हैं? पंचायत का टाइम हो रहा है। तावळा आइए भाई। ठीक है माँ। हाँ राजेश, घर तै लिकड़ दी दोनों, पहुंचनी नहीं चाहिए। दोनों ने मार के नोहरा में दाब दिए। हाँ, ठीक सै। तमन्ना, ए बेटी तमन्ना। तमन्ना, ये के करण रही हो? तमन्ना? कौन तमन्ना? गुंजन सूं मैं। गुंजन? ये तो ठीक तो सै। ठीक होण नै मेरे के हुआ था? तमन्ना, के सामान मांग रहे हो? और तम मांग पर रखी है, पागल हो रही है तू? अरे न्यू कह गुंजन सूं मैं। गुंजन? मेरा ब्याह हो रहा है, मांग तो भरुएंगी। छोरी, किसी बात करण लाग रही है तू? तेरा ब्याह कद हो गया? हमने तो रिश्ता भी ना देखा आज तक तेरे खातर है, तो तू न्यू कह मेरा ब्याह हो गया। पागल पुगल होगी के? पागल तो थम होगे। तमन्ना, बिठा इसने। बेबे, बेबे। तमन्ना। बाबू। रविंद्र, क्या हो गया इसका? मन्ने ऐसा ढंग लगा है, ये मीठा काकी चौराहे में गुजरी है, इसका पां आया चौराहे में। तो भाई एक काम कर, वो राम सिंह ग्वारिया है, वो झाड़ा लगा देगा। बाबू, तो कुछ चिंता होगी। तम ही इसके धोरे बैठो फिर। मैं आड़े हूँ, मैं बुला के ल्या। बुला के ल्याऊं उसने। तमन्ना, ए तमन्ना, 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 ए तमन्ना, खड़ी हो। क्या हो गया था बेटा? बाबू। क्या हो गया था? बेरा कोनी, मेरा सिर घूमे है। तू बोली मैं गुंजन सूं, के बोल रही थी तू? ना बाबू। ये तो के कर रख्या है, या होठां के लिपस्टिक, मांग में सिंदूर? मन्ने के कर रख्या है? सिंदूर? मेरा सोकी हुक्का पिया करदा। ल्याण लाग रहा हूँ, म्हारा ही प्लाट में जा रहा हूँ। हैं? आली है काका, मेरी माँ आले पाथ के जा रही है। के करे है रे? किसकी है बलाई? अपनी है माँ। तेरे मारूंगी खेंच के ने, अपनी कड़े है? लोगां घर किसी होगा, चोरी करण लाग जाएगा तू गोसेंगी। हुक्का पिया करे के? ये पड़ोसी पिया करे। और मैं उड़ै बैठा था, न्यू बोले, "दो गोसे ठा ले, आग बनावांगे।" मन्ने चपरावै ना। हाँ, जब मन्ने पिंदा पा गया ना, तो देख ले, सीधे सीधे मारूंगी, मुंह ने तोड़ दूंगी। आ फिर तू न्यू कहेगा, मैं दो घूंट मारी थी माँ। तो माँ देख, तेरे ते आज ताईं मन्ने किमे लकोया है? साची में मारी थी, दो घूंट मैं भी पिया करूँ हुक्का। रे बेहुदा, न्यू दारू पीण सीख जाएगा, और फिर न्यू कहेगा, माँ दो ही डाटे लिए थे, नशे पते करण लाग जाएगा, बैल पकड़ जाएगा तू, कोई ब्याह भी कोनी गा तने। अरे रे, तू मेरे क्यों माँ, मेरे धोले में धूल रलावे? लोगां के बालक के बेरा के के करे हैं। मैं तो जो कुछ करूँ, सरेआम तो करूँ हूँ, और सारा सौदा तो तने बता के करूँ। अच्छा, तू चोरी कर ल्याओगा कि तेरे आगे मन्ने न्यू कहेगा, मैं डाके मार ल्याया, बावला। जा नू छो में आओगे ना मन्ने, मैं इसी जगह चला जाऊंगा, कदे उल्टा बोड़ के नहीं आऊंगा। ना बेटा। देख, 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 किसा मुंह बना लिया। क्या हो गया? ए माँ, मजाक करूंगा। भोली माँ, तू तो रोण लाग जा, छोटी बात कर दे। मैं कित्ते कोना जांदा। अरे बे, मेरे ऊपर हाथी हथवाले बैठे हैं। मेरा भाई रे सोनू, जै मैं किते चल्या भी गया ना, थप्पड़ मारता ले आओगा, तो चांद पे चल्या गया ना, उड़ता ही पकड़ के ले आओगा उन्हें। माँ, माँ, कई दिन तक करेगी तू? और के करूं बेटा, सारी दुनिया दिखे, पर म्हारा सुखी किते नहीं दिखता। उसकी शकल बरगा भी कोनी कोई। तू सारा देश में घूमे है, के तने सुखी किते ना मिलदा? माँ, टोहण की कोशिश तो कर रहा हूँ, और बात सुन सुन टोह के लेके आऊंगा एक दिन मैं, बस तू माड़ा मन ना करे। बेटा, 20 साल तो हो गए, कम तै कम न्यू तो बेरा पाड़ ले कि अपना सुखी जीवै है कि मर गया। माँ, या बात ना आज तो कह दी, दोबारा ना कह दिए। वो छोटा भाई है मेरा, और उसके खातर जमीन आसमान एक कर दूंगा मैं। जमाना का आग लगाणी पड़ी तो लगा दूंगा, पर अपणा भाई ने लेके आऊंगा। बस तू नू माड़ा मन ना कर, जितनी मैं जीऊँ ना, उसका बाल भी बांका नहीं कर सकता कोई। बेटा, मन्ने और कुछ ना चाहिए, मन्ने मेरा सौखी चाहिए, और कुछ नहीं चाहिए। माँ, तेरा सौखी घर ना आ जाएगा। जितनी मैं बैठा ना माँ, तू ना। आ, चल। तू इसा माड़ा मन क्यों कर रही है? ले आऊंगा उसने मैं घर ना, आ जा। सारी दुनिया दिखे, मन्ने मेरे सौखी ना दिखे। मन्ने सौखी। कौन थे? क्यों मारण लग रहे थे? ले भाई, तत्ता पाणी करके नहा लेवां। तमन्ना, क्यूकर सांसम सांस हो रही है और इतना पसीना आ रहा है तेरे? कित आई तू? भाई, सौखी गोली मार दी। सौखी? ये सौखी कौन हो गया ये? भाई, मेरे भी गोली मार दी। तेरे गोली मार देवां ना, तो जिंदा कोन खड़ी रहवै तू आड़े। जिंदा खड़ी मेरे स्यामी, किसी बहकी बहकी बात करवा जा छोरी। भाई, मैं बहकी बहकी बात ना करती, तू मेरी बात तो सुन। सुन राखी तेरी बात, 2 दिन में तो ठीक हो जाओ तू, 2 दिन बस फिर किसी रामायण गाण लग जाओ है। भाई, मैं इस गाम की कोन्या, मैं सुई गाम की हूँ। छोरी, देख, कति अति हो ली है। आधार कार्ड देख ले तेरा, राशन कार्ड में भी तू इसे गाम की सै। किसने बहका दिया तेरे ताई? भाई, तू क्यों ना भरोसा करता मेरे पे? तो भरोसा की बात हो तो भरोसा करूँ ना, अपने माँ बाप दे रहे सके। एक बार मेरे पे भरोसा करके देख भाई, मैं सुई गाम की हूँ और मैं सुई जाना चाहूंगी। लागे तू तो कति पागल हो ली छोरी, आगरे एडमिट करानी पड़ेगी। ठीक सै, एक काम कर, तू चल भीतर आराम कर ले, बाबू आ जाए है, फिर बात करांगे। भाई, तन्ने नू लागे है मैं झूठ बोलूं हूँ? ना ना, कोन लगदा मन्ने। तू आराम कर ले, सो जा थोड़ी देर। भाई, तू पागल हो लिया के? छोरी, पागल तू हो रही है, मैं कोन हो रहा। मानने को ला रही एक बात ने। मैं सुई की सूं, कदे कदे मैं गुंजन सूं। आज नया और पैदा कर दिया एक सौखी सौखी। तू आराम कर ले जा छोरी। क्यों रहा है इसका? आज न्यू कह मैं सुई गाम की हूँ, आड़े ही कोनी। किसने भूत बाड़ दिया इसके दिमाग में? यार कति कति पागल हो ली। लागे बिजली के तार लवाने पड़ेंगे इसका तो, फिर ठीक हो गया तो। चाचा। हाँ रविंद्र। राम राम। राम राम। एक घणी बड्डी गंभीर समस्या आ गई म्हारे तो। क्या हो गया? वो बेबे तमन्ना है ना? हाँ। बहकी बहकी बात करी जाओ है। न्यू कहो है, मैं तमन्ना कोनी, गुंजन सूं, और मैं आड़े ही कोनी, मेरा घर तो सुई गाम में सै। इब के करां, दिमाग तै कति पैदल हो ली वा तो। अरे के हो है, कई बार दिमाग में गर्मी चढ़ जाए ना, तो आदमी बहकी बहकी बात करण लग जाए। उन्हें डॉक्टर के दिखा। चाचा, सारे डॉक्टर दिखा ली, एमआरआई करा लिया, सीटी स्कैन करा लिया, ब्लड टेस्ट करा लिया, सारी रिपोर्ट नॉर्मल आओ है। डॉक्टर ने कहा इसके बीमारी नाम की चीज भी ना है। तो भाई एक बात बताऊं? हाँ। देख क्या करना है, शरीर बदल जा है, आत्मा अमर हो है। जो आप ही सुना है ना, आज इस संसार में वो सारी चीज है। चाचा, मैं पहले उलझन में हूँ, क्यों मेरे ताई बहकाण लाग रहा है तू? जो आदमी मर लिया, वो दोबारा जिंदा किस तरह हो सका है? दोबारा जन्म ले ले हो, जिसकी कोई मन की इच्छा अधूरी रह जाए ना, किसी भी आदमी की कोई इच्छा अधूरी रहेगी, तो शरीर बदल जाए, लेकिन जन्म दोबारा ले लेगी। चाचा, मैं तो विश्वास ना करया करूँ इन बातां पे। हाँ, फिल्मां में देखा हाँ, टीवी में आओ है, अखबारां में आओ है, ये सब है ना ढोंग हो है, वह सिर्फ खुद की पब्लिसिटी करण खातर, पीसे कमाण खातर कहा करें। एक बात बताऊं, वो कहा करने, इब जी वाली बाबे हैं, ढोंगी सैं, लेकिन सारे ढोंगी भी कोनी होंदे, 10-20% सच्चे भी हो हैं। तो इससे ढाल जो ये बात सैं फिल्मां में दिखाओ या अखबार में आओ हैं, ठीक सै मानू हूँ, ये अपनी पब्लिसिटी खातर करे हैं, लेकिन इनमें ते भी 90% वो पब्लिसिटी खातर करे हैं, लेकिन 10% बात साची पाओ हैं। हम बाबा धोरै भी ले जाके देख लिया, स्याणे छेवड़ां धोरै भी, वे भी न्यू कह, इसका किमे दिक्कत सै कोनी, कोई सी बात ही कोनी। मैं एक बात बताऊं तन्नै, जिब इतनी बात हो ना, जिब वा इतनी बन सके है, जब इतनी ही नहीं होगी तो इतनी कुकर बनेगी? मेरी मान, जो वा कहे है ना, अक मेरा सुई गाम सै, मैं गुंजन सूं, तो एक बार सुई गाम में जाके देख लियो। चाचा, रहने दो, मेरे ख्याल तै बेबे कोनी, तम भी पागल होगे लागो। जो चीज हो ही नहीं सकती, हम क्यों हांडांगे, क्यों किसे कै जाके उड़ै बड़ांगे? भाई, आज के टाइम में सब किमे संभव है। ये बताऊं। चाचा, मैं तो कोनी मानदा इन बातां नै। मैं सोचा तू बढ़िया रास्ता दिखाओगा, तू और पहली उलझाएगा मेरे खातर। मेरी बात सुन, इसमें कोई पहली कोनी उलझदी। जाण में थारा किमे कोनी लागे। ना ना चाचा, हम किते ना जावां। हम सोचे थे भी समझदार माणस है, बढ़िया बात बताओगा, बेबे नै किमे समझाओगा। तू मेरे ते उल्टा ज्ञान देण लाग रहा, बेबे नै के समझाओगा? भाई, बेबे ते ही समझाने की जरूरत कोनी, मैं तेरे ते ही बता दी जो बात सै ना। एक बार यो काम और करके देख। डॉक्टर ते दिखा ली तन्नै? दिखा ली। जब डॉक्टर का किमे नहीं सै, बाब्यां का किमे नहीं सै, तो एक बार यो काम और करने में क्या दिक्कत सै तेरे? ना ना चाचा। एक बार उसनै सुई गाम में ले जाओ, मैं या कहूंगा थमनै। ना ना, हम किते ना ले जाते। ठीक सै। ठीक सै भाई, मर्जी थारी, मैं तो के कह सकूं। तमन्ना। हाँ भाई। यो बैग पैक करके कित जाण लाग रही है? मेरे घर नै जाऊं। तो घरां तो खड़ी सै तू इबे। ना भाई, सुई जाऊं। हे भगवान, ये पागलपन नै काढ दे दिमाग में, छोड़ इस बैग नै, धर दे। अरे क्यों रहा है? कित जा छोरी? देखिए बाबू, न्यू कह है, मेरा घर सै ना सुई, उड़ै जाऊंगी। ए बावली, घर यो सै। हजार बार समझा ली, मानने कोनी लाग रही है। एक काम कर भाई, ना मानती ना, चल, फिर एकली कोनी घालना, अभी गेल चालांगे इसके। बाबू, किसी बावली बात कर रहा है तू? बावली कोनी, इसका बहम मेट ल्यावां एक बार। बाबू न्यू कह रहे, बहम की कोई दवाई कोनी आया करती, या ठीक होनी हुई ना किसी बड़े डॉक्टर कै दिखा लेंगे दिल्ली या और किते। मैं ठीक हूँ भाई, मेरे कुछ नहीं हो रहा। देखिए। ना, ठीक है बेटा, चल, चल गेल इसके। तो बाबू, डांगर ढोर कुण करेगा फिर आड़ै? अरे कर लेंगे आके, चल। तो उड़ै के बेरा कै दिन लाग जा, मौसी नै कह जावां, कम तै कम रुखाळ कर ले घर के डांगरां की। तू मेरी बात मान ले, जो मैं कहूँ सूं ना, वो कर। मैं तेरा बाप सूं, तू मेरा बाप सै। बाप तो तू है, फिर एक छोरी भी ना भेजी जा सकती। चल बेटी, आजा। आजा, राह में कह देंगे फिर मशहूर कर। बेटा, 2 घंटे हो गए चालते नै, किमे दुकान दे ले खाने पीने की, किमे खा पी लेंगे। तो बाबू, मैं तो पहली बार आया हूँ इस रास्ते पे, मन्नै के बेरा कित सै दुकान अर कित होटल है। बाबू, गाम में तो आ ए गए आपां, और बस 2-1 किल्ले चाल के मिष्ठान भंडार आओगा, उस पर बहुत बढ़िया चीज मिल रहा है। हम तो सारा सामान उड़ै तै लेके जाया करां। ठीक सै बेटा, वा दुकान आओ जब बता दिए। ठीक सै बाबू। अर ना मेरी सासू भी उड़ै तै लेके जाया करै सामान। बाबू, या आ गई दुकान, ड्राइवर नै कह दे, रोक देगा गाड़ी। रोके भाई रे आड़ै। बेबे, तू आड़ै बैठी रहिए, हम इतना जावां किमे खाण पीण का। ठीक सै भाई। माँ, माँ। राम। ए राम राम तो चोखी, पर मन्नै ना पिछाणी बेटी, कौन है तू? माँ, तू मन्नै भूल सकै है, मैं तन्नै नहीं भूल सकती। बेटी, कुछ समझ में ना आई बात, के कहण लाग रही है तू? मन्नै भूल कोन सकदी, पर मैं ना जाणू लाडो, वार हो है मन्नै। माँ, मन्नै भूल गई, पर सोखी नै भी भूल गई के तू? सोखी? तू कुकर जाणै सोखी नै? माँ, कौन है तू? और के समझाने की कोशिश करूं? के करे तू? जी, म्हारी छोरी का थोड़ा दिमाग में फर्क सै। किमे कह दिया हो ना इसने, तो हम गलती मान लां थोड़ी। ना जी, इसने किमे ना कही, बस मन्ने न्यू सुन लेण द्यो कि या छोरी शौकी ने क्यूकर जाणे है। पहले तम न्यू बताओ, तम कित के हो और आड़े क्यूकर आ रहे हो? आंटी जी, हम तो बूंद के हाँ, और इस गाम में आज पहली बार आए हाँ। या बेरा ना किसी की बहकी बात करी जा है, शौकी कदे न्यू कहण लग जा, मैं तो गुंजन हूँ। अरे वो असली नाम इसका तमन्ना है जी। गुंजन हूँ। एक काम कर द्यो, आड़े शोर शराबा हो रहा घणा, मन्ने सुणन की भी थोड़ी कमी सै। थम म्हारे घर आ जाओ, ओड़े रोड के परला पासा घर सै म्हारा, और ओड़े बैठ के बात करांगे, आ जाओ। तो जी, बात क्या करनी है जी? आ जाओ जी, एक बार मन्ने इस छोरी की बात सुननी है। ठीक है जी, आ जाओ। आप गाड़ी में आ जाओ हमारे लिए फिर। सोनू धोरे फोन कर दूं तावली सी। के बेरा इब आ जावे, उनके तो गाड़ी सै। हेलो। हाँ माँ। अरे बेटा, कित सै सोनू? मैं बाहर था माँ। अरे तू तावला सा घर आ जा ना एक बार। के बात होगी? हाँ। अरे मैं ओड़े उसका मिठाई आले की दुकान पर ना जाया करां आपां सैनी के। हाँ। ओड़े गई थी अर एक छोरी मिली थी मन्ने, वा न्यू कह थी, मैं गुंजन सूं। किसी बहकी बहकी बात कर रही है माँ, तू ठीक तो सै ना? बेटा, मैं तो ठीक सूं। अर वा और भी किमे कहवै थी। के कहती? वा मन्ने लागे शौकी के बारे में अर गुंजन के बारे में किमे जाणे है। बेटा, तू आ जा ना, अपने भाई का बेरा लग जाएगा कड़े है। माँ, तू घणा सोचे है। तू वो मन्ने ना बेरा भाई, तू घर ने आ जा, हम आवांगे ही, तू तावला आ जा बेटा, मैं उन्हें बुला के आई हूँ। ठीक सै माँ, मैं आऊँ। तावला आइए मेरा लाल। आया माँ, आया। हे भगवान, हे खाटू वाला श्याम, जब मेरे बेटे का बेरा लाग जाए ना मन्ने, मैं ठेठ जाऊं तेरे। हाँ जी बेटी, ये बता सारी बात, तू क्यूकर जाणे शौकी ने? अर मेरे कानी भाज के क्यों आई तू? माँ, तू मेरी माँ है, मैं तन्ने देख के तेरे पाछे नहीं भाजूंगी के? अर शौकी, शौकी तै तो मैं प्यार करया करती। प्यार करया करती? बेटी, मेरे समझ में ना आवे, तू साफ साफ कह ना, के बात कहना चाहवे है, बताओ ना जी। माँ, मैं गुंजन हूँ। गुंजन? हाँ माँ, वाए गुंजन। जब मैं तेरी देहली पै आया करती, सीधी उस कमरे में बड़या करती, और तू मन्ने उस बेड पर लोटी पाया करती, और जब तेरे मैं पैर दबाया करती। गुंजन मेरे पैर तो दबाया करती, पर तू गुंजन नहीं हो सकती। मेरी गुंजन इसी ना थी। या बात कहूँ आंटी, इस ताई मानदी कोनी या। और सच्चे तै तो इसका नाम और किमे बतावै था ना? तमन्ना नाम है जी इसका। फिर? माँ, मेरा पुनर्जन्म होया है, मैं गुंजन ही हूँ। के मतलब है बेटी? पुनर्जन्म तो मरया पाछे होया करे। माँ, मैं और शौकी मर गए। हैं? देख, ये बात कर है, धोरे बैठी तो न्यू कह मर गए। बेटी, साची बता दे ना, मेरा जी पकड़ा जा। तू और शौकी मर गए? हाँ माँ। तुम किसने मारे हो? कौन था इसा? के खा के मर गए? मन्ने बताओ ना बेटी, आंसू डाले मन्ने नो। माँ, जब थमने मैं और शौकी आड़े ते भेजे थे ना, जब रास्ते में गुंडे मिल गए थे। गुंडे मिल गए थे? और उन गुंडे ने माँ, इस तरह मारे हम, किसे तै भेद भी नहीं लागण दिया। तू जाणे किसे नै? कोई दुश्मनी भी कोनी थी मेरे बेटे की तो किसे गेल। तो जे मारे किसे नै, तो माणस भी दिखते होंगे तन्नै, जब तेरी इतनी याददाश्त तेज है, सब किमे याद आ गया गेलरे जन्म का, वो याद कोनी आंदा के कुछ फिर? बताओ ना बेटी। माँ, मन्नै उनकी परछाई तो दिखे, साफ चेहरे नहीं दिखते। हाँ, मेरे आगे आगे नै वे, पिछाण लूंगी अर उन्हें छोड़ूं कोनी मैं। इब कड़े तै टोह ल्याऊं बेटी मैं उन्हें मारणिये नै? के मिल गया, इसा के ले रहे थे तुम? बाबू, मन्नै इसा ढंग लागे है। मेरा बेटा सोखी। बेबे है ना, सच बोलण लाग रही है, क्योंकि एक माँ के आंसू झूठे नहीं हो सकते कदे। हाँ जी, जो तमन्ना कहण लाग रही है, बात सच्ची है के? मेरा बेटा था सोखी, अर वो गुंजन तै बहुत प्यार करया करता, अर ब्याह करके ले आया था, अर हमने वो म्हारा हिसार आला वो फार्म हाउस है, उसमें भेजे थे। माँ, भेजे जरूर थे, हम गए कोनी, पूछणे नहीं दिए। अर माँ, मैं रोती रही, चिल्लाती रही, बिलखती रही माँ। बेबे, आंटी, रो ना तामी। रो ना करो जी। राम राम जी। राम राम जी। माँ, कौन है? आजा बेटा, तन्नै बताऊं। देख, या छोरी न्यू कहे, मैं गुंजन हूँ, अटके पैदा हुई हूँ। मैं अर सोखी गुंडे नै मार दिए थे। तू न्यू कहता, मैं ले आऊंगा धरती आसमान एक करके, इब कित तै ले आऊंगा अपने भाई नै? माँ, तू किन की बातां में आ जा है? ना, बेटा। हाँ जी, गुंजन का पुनर्जन्म होया है यो। तू ल्या दे ना मेरा सोखी बेटा। बेटा, बोल ना। माँ, किसी बावली वाली बात करे तू। बेबे। तमन्ना। माँ! तमन्ना। बेटी, के बात है? के है तमन्ना? मेरे आगे वे चेहरे आवे फिर। बेटी, तू पिछाणन की कोशिश कर। हाँ। कौन है? माँ, तू किसी बहकी बहकी बात करे है? कोई पुनर्जन्म कोनी अगर किसी का भी। ना बेटा। तेरा सोखी किमे कोनी, जिब ताईं मैं जीऊँ ना, मैं लेके आऊंगा उसने। झूठ बोले तू। तन्नै इतने साल हो गए न्यू करते नै, एक माँ की आत्मा गवाही दे है, या छोरी साची बोले। बेबे। इब तन्नै सोखी नै ढूंढने की जरूरत कोनी बेटा, बस मेरा एक काम कर दे, तू उसके कातिल नै ढूंढ दे, ताकि उन्हें सजा मिल जाए बेटा। माँ। एक माँ की तड़पती आत्मा नै शांति मिल जाएगी। तू मानना तो कोनी माँ। ना बेटा, या जरूर गुंजन है बेटा, इसने दोबारा जन्म लिया है। के बेरा किते न किते अपना सोखी भी मिल जाएगा बेटा। माँ, मिल जाएगा सोखी, जिब ताईं मैं हूं ना, उसके किमे कोनी हो। माँ, किसी बहकी बहकी बात कर रही है। और के करूं? लोगों की बातों में जिब्बे आ जाए। मन्नै मेरा सोखी चाहिए बेटा। मैं बैठा हूं ना, वो आओगा। माँ। और आप आए हो, आपका मान सम्मान है, चाय पानी पी के जाइयो। हम भी बैठ जाओ जी बैठक में। बेटी, तू मेरे गेल भीतर आराम कर ले, वो ही बेड सै। के बेरा तेरे सोखी के कातिलां के चेहरा पिछाण में आ जा। चल जी, अम्मा बेटी। यो कौन था? यो मेरा बड़ा बेटा सोखी के जाए पाछे चिड़चिड़ा हो गया, सारा ढूंढ लिया सोखी, पाया। आजा बाबू, बैठ। बैठ जाओ जी, मैं चाय बना दूं। चल बेटी। पुनर्जन्म, पुनर्जन्म भी हो सकता किसी का। इन हाथां ने इतने मारे हैं और आज तक लौट के कोई नहीं आया, तो या किस तरह लौट के आ गई? ना, ना, हो सके इबर भी हो। न्यू भी हो सके गुंजन हो। अगर या गुंजन होई। तो दोबारा मरेगी ना हाथां तै। ए बेटी, बेटी, ए तू उरे के करे है? खड़ी हो बेटी, खड़ी हो ना, देख आड़े झाड़ बोझड़े खड़े। ए लाडो, खड़ी हो, खड़ी हो बेटी। अरे के करे तू, रोवे क्यों है? माँ, या वाए जगह है। कौन सी जगह बेटी? जित मार के दाबे थे। बेटी, तू के कहण लाग रही है? बावली बावली बात करे। अरे कौन मार के दाबा था? माँ, मैं सही कहूँ हूँ। अरे माँ। अच्छा, तू जी टिका, मन्ने नू बता, तेरे नू याद आया के किसने मारे थे? हाँ माँ। तावली बता बेटी, तावली बता। माँ, बता तो दूँ, पर तू मेरी बातों पे विश्वास कोनी करे। क्यों नहीं करूंगी? तू मेरी बेटी रही, मैं तेरी बातों पे विश्वास करूंगी। तू बता मन्ने बेटी। माँ। मन्ने भी इंतजार है मेरे बेटे के कातिल ने पकड़वाने का। बता ना बेटी। वो और कोई नहीं, तेरा बड्डा बेटा है। हाँ? हाँ, मैं हूँ। मन्ने मारे। अरे तू मेरी सच्चाई जाणगी ना, तू भी मरेगी। बेटा, क्या कर रही हो? तू हट माँ। हाँ? छोड़ इसने। के है यो? धारा 302। के हो तेरा? 20 साल की जेल है। वाह, इतनी होगी। तन्ने भी धोखा दिया माँ। वाह बेटा, अरे भाई का भाई, पड़ोसी सुण्या था, सिक्की सुण्या था, भाई का भाई हक मार जा वो सुण्या था, पर भाई का भाई कातिल यो मन्ने आज सुण्या है। मेरी एक बात समझ में ना आती कि मेरी कोख ते तेरे बरगा सपोला क्यूकर पैदा हो सके है। मेरे ये संस्कार ना थे कि एक भाई ने अपने भाई की जान ले ली। कौन सी कमी राख दी थी मन्ने तेरी ममता में? के बंटवारा कर दिया था बेटा, जवाब दे मन्ने। माँ, जिस कपड़ा के एक बार दाग लाग जाए ना, वो धोणे तै ना उतरे ना, जला दिया करे। अरे इनने तो मेरा खानदान पे दाग लगा दिया था, तो इनका मरना तो लाजमी था माँ। अच्छा, और तेरे दामन में जो दाग लग गया है, एक भाई का भाई खूनी, उस दाग ने कौन धोगा? कौन धोगा? सै के तेरे धोरे जवाब? उसका जवाब मेरे धोरे है। धोया तो दाग कोनी मिटे। इसने जेल होगी ना, ओड़े छिड़ेगा, जिब उतरेगा वो दाग। थारे तै किसने बताई कि मन्ने मारे? सोनू, जिस टाइम तू घर ना आया ना, मेरी बेबे ने उसे टाइम पिछाण लिया था, और मेरी बेबे ने मेरे ताई और जिब तू तेरे भाई ने मार सका है, तो मन्नै सोच लिया था, मेरी बेबे नै भी मार सकै है, जिब मैं पुलिस नै लेके आया हूँ। ले जाओ जी इसनै। आज तो मैं न्यू समझूंगी कि मेरे कोई बेटा होया ही नहीं। माँ। मत कह अपनी गंदी जुबान तै मन्नै माँ। माँ। मर गई तेरी माँ। सुन तो माँ मेरी बात। मेरा सिर्फ एक बेटा था शौकी, अर वो तन्नै मारया है। एक कातिल की माँ या रोशनी नहीं हो सकती, नहीं हो सकती एक कातिल की माँ। चल। ले जाओ। माँ, सुन तो। माँ, मेरी बात तो सुन। आंटी। माँ। आंटी। शौकी। ए मेरा शौकी। आंटी, खड़ी हो, चल, घरां चल आंटी। बेबे, आंटी। चलो आंटी। कोई सुणदी गिणदी हो तो दो बेटे ना सामियो, क्योंकि दोनों बेट्यां का सुभाव अलग अलग होवै है। एक का मन में जहर भरया हुआ, एक का मन में प्यार। जिसका मन में जहर होगा, वो जहर उगलेगा। जिस तरह आज मेरा बेटा ना हुआ। आंटी, संभाल अपने आप नै। ओ संभाल। आज दो बेटे की माँ होंदे सुहांदे बेऔलादी होगी। आज मेरी चिता नै अग्नि देणिया कोनी कोई। आंटी। कोई मेरी अर्थी नै गांधा लेणिया कोनी। आंटी, चलो। माँ, मैं तो जी हूँ।